श्री गणेशाय नमः श्री सरस्वत्यै नमः श्री वेदपुरुषाय नमः अष्टमोऽध्यायः हरि ओं वाजश्च मे प्रसवश्च मे प्रयतिश्च मे प्रसिद्धिश्च मे धीतिश्च मे क्रतुश्च मे स्वरश्च मे श्लोकश्च मे श्रवश्च मे श्रुतिश्च मे ज्योतिश्च मे स्वश्च मे जज्येन क्लपन्तां मा प्राणश्च मे पानश्च मे व्यानश्च मे सुश्च मे चित्तं च महाधीतं च मे वाक्श्च मे मनश्च मे चक्षुष मे श्रोत्रं च मे दक्षश्च मे बलं च मे जज्येन क्लपन्तां मा ओजश्च मे सहश्च महात्मा च मे तनुश्च मे शर्म च मे वर्म च मे ज्ञानि च मे स्थेनि च मे परो भुज मे शरीराणि च महर्ष मे जराज मे जज्येन क्लपन्तां मा ज्येष्ठ्यं च महाधिपतियं च मे मन्युश्च मे भामश्च मे अम्बश्च मे जेमा च मे महिमा च मे वरिमा च मे रथिमा च मे वरिमा च मे द्राघिमा च मे वृद्धं च मे वृद्धिश्च मे जज्येन क्लपन्तां मा क्षतियं च मे श्रद्धा च मे जगच्च मे धनं च मे विश्वं च मे वास्य मे क्रीडा च मे मोदस्य मे जातं च मे जनिष्यमानं च मे सूक्तं च मे सुकृतं च मे जज्येन क्लपन्तां मा ऋतं च मे वृतं च मे चष्मं च मे नाम च मे जीवातुस् मे दीर्घायुत्वं च मे नमितरं च मे भयं च मे सुखं च मे सेनं च मे सुखाश्च मे सुदिनं च मे जज्येन क्लपन्तां मा जन्ता च मे धर्ता च मे क्षेमश्च मे ऋतुश्च मे विश्वं च मे माश्च मे संविच्च मे ज्याद्रं च मे सूश्च मे प्रसूश्च मे सीरं च मे लक्ष्य मे जज्येन क्लपन्तां मा शं च मे मयश्च मे प्रियं च मे नुकामश्च मे कामश्च मे शौमानसश्च मे भगश्च मे द्रविणं च मे भद्रं च मे श्रेयश्च मे वशीयश्च मे जसश्च मे जज्येन क्लपन्तां मा ऊर्क्ष मे सुहृता च मे पयश्च मे रसश्च मे घृतं च मे मधु च मे शक्तिश्च मे सपीतिश्च मे कृक्षिश्च मे वृषश्च मे चैत्रं च मे औद्भिदीयं च मे जज्येन क्लपन्तां मा रैश्च मे रायश्च मे पुष्टं च मे पुष्टिश्च मे विभुज मे प्रभुज मे पूर्णं च मे पूर्णतरं च मे भुजं च मे शीतं च मे नं च मे शुच्च मे जज्येन क्लपन्तां मा वित्तं च मे वेद्यं च मे भूतं च मे भविष्यं च मे शुभं च मे सुपथियं च मे रुद्धं च मे रुद्धिश्च मे क्लुप्तं च मे क्लुप्तिश्च मे सुमतिश्च मे जज्येन क्लपन्तां मा व्रीहयश्च मे जवाश्च मे माखाश्च मे तिलाश्च मे मुद्गाश्च मे खलवाश्च मे प्रियङ्गवश्च मे नवश्च मे श्यामाकाश्च मे निवाराश्च मे गोधूमाश्च मे शूराश्च मे जज्येन क्लपन्तां मा अश्मा च मे मृत्तिका च मे गीरयश्च मे पर्वताश्च मे जगदाश्च मे वनस्पतयश्च मे हिरण्यं च मे श्यामं च मे लोहं च मे शीशं च मे द्रवश्च मे जज्येन क्लपन्तां मा अग्निश्च मे आपश्च मे विरुद्धश्च मे उपदिश्च मे कृष्णपट्याश्च मे ग्राम्याश्च मे पशुपारण्याश्च मे वित्तं च मे वित्तिश्च मे भूतं च मे भूतिश्च मे जज्येन क्लपन्तां मा वासु च मे वर्धश्च मे कर्मश्च मे शक्तिश्च मे अर्थश्च मे एमश्च मे ध्यायमतिश्च मे जज्येन क्लपन्तां मा अग्निश्च महेन्द्रश्च मे सोमश्च महेन्द्रश्च मे शविता च महेन्द्रश्च मे सरस्वती च महेन्द्रश्च मे पूखा च महेन्द्रश्च मे बृहस्पतिश्च महेन्द्रश्च मे जज्येन क्लपन्तां मा मित्रश्च महेन्द्रश्च मे वारुणश्च महेन्द्रश्च मे धाता च महेन्द्रश्च मे दुष्टा च महेन्द्रश्च मे मारुतश्च महेन्द्रश्च मे विश्वे च मे देवान्द्रश्च मे जज्येन क्लपन्तां मा पृथिवी च महेन्द्रश्च मे अन्तरिक्षं च महेन्द्रश्च मे द्यौश्च महेन्द्रश्च मे समाश्च महेन्द्रश्च मे नक्षत्राणि च महेन्द्रश्च मे दिशश्च महेन्द्रश्च मे जज्येन क्लपन्तां मा अग्गो वसुश्च मे रश्मिश्च मे दाभिश्च मे अधिपतिश्च मोपाग्गो शुश्च मे इन्द्रजामश्च म ऐन्द्रवायवश्च मे मैत्रावरुणश्च मास्मिनश्च मे प्रतिप्रस्थानश्च मे शुक्रश्च मे जज्येन क्लपन्तां मा अग्रयणश्च मे वैश्वदेवश्च मे ध्रुवश्च मे वैश्वानरश्च म इन्द्राग्निश्च मे महावैश्वदेवश्च मे मरुद्वतीयाश्च मे निक्यवलश्च मे सावित्रश्च मे सारस्वतश्च मे पादश्च मे हरिजनश्च मे जज्येन क्लपन्तां मा सृजश्च मे चमसाश्च मे वायव्यानि च मे द्रोणकलशश्च मे ग्रावाणश्च मे दिक्वने च मे भूतवृश्च मे आदवनीयश्च मे दिशौर्यश्च मे ववृतश्च मे स्वकाकारश्च मे जज्येन क्लपन्तां मा अग्निश्च मे कर्मश्च मे अर्कश्च मे सूर्यश्च मे प्राणश्च मे स्वमेधश्च मे पृथिवी च मे दिदिश्च मे द्यौश्च मे इङ्गुलया चकवरयो दिशश्च मे जज्येन क्लपन्तां मा व्रतं च ऋतवश्च मे तवश्च मे संवत्सरश्च मे होरात्रि उर्वशीवे बृहद्रथन्तरे च मे जज्येन क्लपन्तां मा एका च मे तिस्रश्च मे पञ्च च मे सप्त च मे नव च मे एका दश च मे एकादश च मे त्रयोदश च मे पञ्चदश च मे पञ्चदश च मे सप्तदश च मे नवदश च मे एकविंशतिश्च मे एकविंशतिश्च मे त्रयोविंशतिश्च मे त्रयोविंशतिश्च मे पञ्चविंशतिश्च मे पञ्चविंशतिश्च मे सप्तविंशतिश्च मे सप्तविंशतिश्च मे नवविंशतिश्च मे नवविंशतिश्च मे एकत्रिंशतिश्च मे एकत्रिंशतिश्च मे त्र्यस्त्रिंशतिश्च मे जज्येन क्लपन्तां मा चतुर्दश मे अष्टौ च मे द्वादश च मे षोडश मे विंशतिश्च मे चतुर्विंशतिश्च
सत्यसमे चतुर्विज्ञो सत्यमिष्टाविज्ञो सत्यसमिष्टाविज्ञो सत्यसमे द्वादरिज्ञो द्वादरिज्ञो सत्यमे खलदरिज्ञो सत्यमे खलदरिज्ञो सत्यमे द्वारिज्ञो सत्यमे द्वारिज्ञो सत्यमे चतुर्द्वारिज्ञो सत्यमे चतुर्द्वारिज्ञो समिष्टाद्वारिज्ञो सत्यमे जजिये नकलवन्ताम्मा त्रियविश्यमे त्रियविचमे तृतीयवार्षमे तृतीयौहीचमे पञ्चविश्वमे त्रिवत्सत्यमे त्रिवत्साचमे तृतीयवार्षमे तृतीयविचमे जजिये नकलवन्ताम्मा पष्टवार्षमे पष्टविचमक्षादंशाचम एकवशमे नडमाशमे धनुषमे जजिये नकलवन्ताम्मा वाजाय स्वाहा प्रसवाय स्वाहा बीजाय स्वाहा कृतवे स्वाहा वशवे स्वाहा अर्पदे स्वाहा अन्यमुक्ताय स्वाहा मुक्ताय नमो सीनाय स्वाहा विनग्नो सीना आन्त्याय नाय स्वाहा अन्त्याय भुवनाय स्वाहा भुवनशपदे स्वाधिपदे स्वाहा प्रजापदे स्वाहा यन्ते राणद्रजन्ता से जमन ऊर्जित्वा वृष्टित्वा प्रजानद्वधिपतयाय आयुर्जजिये नकलपदां प्राणो जजिये नकलपदां चक्षुर्जजिये नकलपता कुस्रोत्रं जजिये नकलपदां वाग्जजिये नकलपदां मनो जजिये नकलपदां आत्मा जजिये नकलपदां ब्रह्मा जजिये नकलपदां ज्योति जजिये नकलपदां कुस्वर जजिये नकलपदां रुष्टं जजिये नकलपदां जजियो जजिये नकलपदां मास्तोमश्च जजुश्च ऋक्षसामश्च बृहच्चरतन्तरञ्च स्वरदेवागन्मामृताभुम प्रजापतेः प्रजा अभुमवेत् स्वाहा हरिः ओम्।